जय जोहार संगवारी हो, स्वागत हे हमर आज के ब्लॉग वीडियो में। मैं एकदम अच्छा हूँ, स्वस्थ हूँ, मस्त हूँ। तुमन कैसे हो? ते कमेंट में बताओ संगवारी हो। अउ तुमन कहिथव ना कि मोर आवाज एकदम कम आथे, सुनावे नहीं। बहुत झन कहिथे भाई, बहुत झन मतलब बोल चुके हे कि तोर आवाज एकदम कम आथे, खावस पियस नहीं का, ऐसे के बोलथे मोला। तेकर वजह से संगवारी हो, मैं माइक मंगाए हूँ, तुमन ला त जी तोर माइक कहाँ हे जी? हैं? तोर माइक कहाँ हे कि तोर? माइक ला आरू हा पिज्जा हरे के धर ले। पापा ऑनलाइन मा ऑर्डर मंगाए के? हाँ। ये देखो संगवारी हो, ये देखो। दे बेटा मोला। दे ना बेटा, खोलन दे रे, खोलन दे बेटा। ये देखो कैसे मस्ती करके खेलत हे। ता। चा। का कहा संगवारी हो, आप मन ला कुछ समझ आवत का? चलो बैठ जा, बैठ जा, चुपचाप बैठ जा, हाँ बेटा, चुपचाप बैठ जा। देखो संगवारी हो, हैं? कोनो साइड ला होई, खोल ना का। देखो, आरू ह खउआ हरे कि कैसे चुपचाप बैठे। हाँ, चुपचाप बैठे रहा, हाँ बेटा। ये देखो संगवारी हो, 10 दिन हो गए संगवारी हो मंगाए, अभी आवत हे। ये देखो संगवारी हो। रुक ना बेटा, खोला। अभी आवाज आवत हे, ऐसे हे, हवा चलत ना, हवा करे के आवाज ला भी सुनी संगवारी मन ह। तन माइक लगाए के बाद ट्राई करबो जी। रुक है। फोटो लेवन दे। तो संगवारी हो, आरू ल ना खड्डा ले देहन गाड़ी बना खेल के, अब हमन ह अनबॉक्सिंग करत हन। संगवारी हो, ए हरे, का कहिथे? संगवारी हो, ए हरे माइक। कौन सा कंपनी के? नहीं पता। संगवारी हो, इंग्लिश पढ़े लाते दुनिया में बताही है। ले ना, बता ना। नहीं यार। त संगवारी हो, ये हरे ग्रेनारो कंपनी के माइक S13 pro. देखो संगवारी हो, येलो केस में हे। त बतान। त संगवारी हो, ये देखो हमर मन के माइक, ये हरे संगवारी हो, दू ठन माइक हे, निकाल ना जी। ये देखो दू ठन माइक हे, देखो एकदम सील पैक हे भाई, ये दे। अउ ना, ये दे, एक ठन एकर बर हरे, ये तोर ला धर, एक ठन मोर हरे संगवारी हो, अउ ये हे ना रिसीवर हे। मोबाइल में लगाए के। हाँ। ये देखो, हैं? एकरा में बजत। अच्छा, तो खेले के चीज हे। एकदम अच्छा दिखत हे। एकदम प्यारा हे ना। ये चार्जिंग केस नोनी, ये देख चार्जिंग होथे एमा। तभे तेल मंगा होगा, 30 घंटा। चार्जिंग करबे तब चलही। हाँ, ये हे पावर बैंक टाइप के जी, इहू में चार्जिंग होथे। अउ ये पावर बैंक के मतलब काम खतम हो गया, त एमा भर देना, तहन ना फिर से चार्जिंग होत रहिथे, ऐसे हरे। तो एम चार्जिंग का हवय, हवय, हवय। मतलब चार्जिंग वाला हरे? हव गा। देखा संगवारी हो, बिचारी अतका भोली हे, का बताओ, टेक्नोलॉजी के बारे में नहीं जाने, टेक्नोलॉजी हे। हव गा, सब वही मोड मन हे। कति मेला? ये दे चार्जिंग के चिन्ह। हाँ, तो संगवारी हो, देखो जो ये है ना, कैसे फील आवत हे? अच्छा लगा एकदम। खोले हस त? अच्छा लगा। हाँ। संगवारी हो, हमन दइसने वाला चोप वाला आथे ना, दइसने वाला। हाँ। तो एक दूसरे के मिलके चिपकाए वाला काम करथन। ये देखो। एक मिनट। मैं यही में लगे रही हाथ में। नहीं। कैसे लगी तहने? तो संगवारी हो देखो, ये माइक हे, अब एला इसे लगाना है। अच्छा, हाँ, देखा तो संगवारी, आरू कैसे खिलौना हरे, कैसे करत हे, एकदम मस्त। आरुल के हम लगाबे तहन एक नंबर बात करी। एक नंबर देख, सब एकदम प्यारा से, एकदम छोटे से पैकेट हे। अब मोरो ले संगवारी हो, एला खोलू नहीं, मोरो माइक के ला, तीर मारना है। ये देखो। संगवारी हो, देखो, लइका ह मोर कइसे करत हे, देखो। संगवारी हो, मोर केबल के सुरता भुला गे। देखो, पाले के फेंक दी। ना धर के ओला खेलत हे। मैं कहा था, "केबल कहाँ गे? देवर भुला गे का?" कि कहा था, यहाँ देखत मोर लइका हो धरे। दे न बेटा, ला ना राजा, दे। दे ना, आ, आ खेलबो, आ खोलबो, आ, आ एला दूँ। देख खोलबो, आ, आ खोलबो। हाँ, ये हवे ना, ये देखो संगवारी हो, बैठ, बैठ मेरे, बैठ। हाँ, ऐसे बैठ, ऐसे बैठ। हाँ, देखो संगवारी हो, ये देखो केबल, टाइप सी केबल दे हे एमा, चार्जिंग करे वाला। ये देखो संगवारी हो, अउ ये ना संगवारी हो, आईफोन के हरे ना, जो लाइटनिंग केबल रहिथे ना, ओकर हरे ये। एला जो रिसीवर में लगाबो, ये देखो, ऐसे लगा के ना अपन ये आईफोन में भी कनेक्ट कर सकथन संगवारी हो। ये केबल हरे चार्ज करे। हाँ, चार्जिंग करे के। तो संगवारी हो, कैसे लगिस हमर माइक ह, कमेंट करके बताहू ना। संगवारी हो, नेक्स्ट पार्ट में ना हमन ना एकर ना का बोलथे फीचर वगैरह के बारे में बताबो, अउ ना ट्राई करके देखबो कि कतेक बना एकर आवाज मन ह आवत हे। तो संगवारी हो, हमर आज की वीडियो पसंद आइस होही, माइक ह पसंद आइस होही तो वीडियो लाइक शेयर कमेंट जरूर करहू ना। संगवारी हो, नेक्स्ट वीडियो में ना हमन ए माइक के ना ट्रायल करबो कि ना कतेक दूरी एकर रेंज हे अउ कतेक बने एकर आवाज ह आथे तेला।